पेड़ तै नीचे? हाँ। पेड़ तै नीचे नहीं आऊं, ऊपर तै मुलाकात कर ले। ले कर लो बात, ऊपर से कोई मुलाकात होवे? देख, मैं नीचे नहीं आ सकता। अब नू बता, तू 100 कोस ऊपर चढ़ रहा, मैं इतनी नीचे खड़ी, मुलाकात कैसे होगी? इस जंगल बियाबान में देख, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, ओहो, सूट में जड़े सितारे। हाँ, हाँ। मैं नीचे नहीं आ सकता, के बे को तू चुड़ैल भूतनी हो और तू नीचे उतरते मेरा चिपट जा, मैं नहीं आऊं। ऐसा कुछ नहीं है, तू नीचे आ तो सही एक बार, मुझे तेरे से बहुत ज्यादा जरूरी बात करनी है। बहुत जरूरी? नीचे आ जाऊं? नीचे आ जा। आ गया नीचे, बता। आ गया? आ गया। बड़ी जल्दी करे आने में। और एक तो इतनी देर से वेट करा रहा और अभी 1 सेकंड में ही आ गया। या तो बात, और नीचे आ जाऊं? ना, बस उरे रह। हाँ। यो ही बहुत ठीक है। बता। मैं न्यू कह रही। हाँ। मुझे तेरे से हाँ। बहुत ज्यादा बहुत ज्यादा इंपॉर्टेंट काम है। इंपॉर्टेंट काम है? जी। जल्दी बता। बता दूं? हाँ। न्यू बता सबसे पहले तो कि तेरे घर में, सबसे पहले एक बात और भी कहना चाहूंगी। हाँ, वो तो दो बात पूछूंगी तेरे से। हाँ, एक सही सही जवाब दे। एक बाद में लास्ट में पूछ लिए। लास्ट में पूछ लूं? हाँ, एक पहले पूछ ले। अच्छा, न्यू बता। हाँ। एक बात कह दूं? कह दे। मैं लकड़हारे ये कहना चाहूं तेरे से कि मेरा जो दिल है, अच्छा। वो तेरे ऊपर आगा। अच्छा, तेरा दिल मेरे ऊपर आगा? आ गया। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी आ गई? साफ साफ बता, कहना क्या चाहती है? यो भी कोई आण की चीज है? और दिल आण की चीज है? बिल्कुल आण की चीज है। क्या कहना चाहते हो आप? मैं न्यू कहना चाहूँ, मैं तेरे से शादी करना चाहती हूँ। शादी? हाँ। बे ताऊ, शादी के हो है? मैं नहीं जानता शादी। देख ले ताऊ, शादी को नहीं जानता तू। ताऊ तै के इतने मॉडर्न जमाने के अंदर भी। ताऊ भी सुहागरात ही जाणै, शादी हो भी ना जानता। शादी को नहीं जानते ताऊ? ना, खोल के बता, शादी क्या होती है? शादी मतलब लव मैरिज। ये भी नहीं समझा? ना, खोल के बता, क्या क्या होता है शादी में, के के पड़े है, के घड़े है, सारी बात बता। उसके अंदर घड़ा कुछ नहीं जा। और? बस बनाई जाए जो कुछ बनावे हो। क्या होता है शादी? मतलब एक औरत। औरत? हाँ। अच्छा। और एक पति का मेल, मतलब ब्याह, समझे? अरे, तू उसने कह रही, वो जो आंच सी बाल कर चार चक्कर काट्या करे सात नु है। हाँ, समझे तो गा तू, लेकिन धीरे धीरे समझेगा। अरे, उसने शादी नहीं कहते जंगल में। और? उसने जिंगा लाला कह्या करे। तू यो मेरा कह्या हुआ शब्द कह रहा है। हाँ, कुछ कहना चाहते हो? कहना चाहती हूँ बहुत कुछ। कह दे अपनी बात। सुन ले मेरी बात। सुन लकड़हारे मेरी बात। लकड़हारे मने हाँ। तेरा प्यार चाहिए सै। प्यार चाहिए सै? बिल्कुल। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। कंगले गेल्या शादी करके जो होवेगी जंग। कंगले गेल्या शादी करके जो होवेगी जंग। कंगले गेल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो रहा मलंग रे, पूरा हो रहा मलंग। नार चाहिए सै। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। मेरी बात सुन ले, तू ब्याह शादी की तो कह रही है बार बार, लेकिन बड़े बुजुर्ग न्यू कहा करै, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। पहले अपणा पता पूछ, अपणा पता बता, मेरा पता पूछ, आपस में तू पूछाताछी करेगी। सब कुछ पूछेंगे, सब कुछ करेंगे, दिक्कत मत मान। दिक्कत नहीं मानता। दिक्कत नहीं माननी। हाँ। बिल्कुल भी। पूछेगी फिर? पूछूंगी। पूछ ले तो। पूछूंगी। सुन ले। सुन ले। तेरा कौण नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौण गाम नाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के मैं, हाँ। इस जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। ओ, जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री नै चाहिए पति तुझ सा बलवान। सावित्री नै चाहिए पति तुझ सा बलवान। महल हवेली, क्या, क्या? तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरै टूटी सी छान। ओ, तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरै टूटी सी छान। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरी टूटी सी छान। चाहे कैसा भी कुछ मिलो, मुझे दिक्कत नहीं है। अच्छा। क्योंकि मुझे ब्याह तेरे से करना है, जैसे रखेगा वैसे रह लूंगी। सुन मेरी बात। हाँ। अब तो तू कह रही है जैसे रखोगे वैसे रह लूंगी। रह लूंगी। तू एक राजा की लड़की, तन्नै अनेकों ठाठ देखे होंगे, 56 प्रकार के भोजन खाती होगी। मैं पूरे दिन लकड़ी काट के एक टाइम का खाणा जुटा पाता हूँ, तीन रोटी। एक मेरी माँ खा ले, सुन तो सही। सुना। एक मेरी माँ खा ले, तीन रोटी लाऊं पूरे दिन लकड़ी काट के। तीन रोटी? एक माँ खा ले, एक मेरा पिताजी खा ले, तीसरी बच जा तो मैं खा लूं। तो तीसरी में से आधी आधी खा ले दोनों। हाँ, आधी खा, आधी में धाप जाएगी। बिल्कुल। हम भाई वो कह, आधी बाद में एक बिलांद लेगी तू पूरी। नहीं। कह दे अपनी बात। सुन ले। हाँ। तेरा कौण गाम नाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौण गाम नाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। ए रे रे, जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। ओ, जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। सावित्री नै चाहिए पति तुझ सा बलवान। सावित्री नै चाहिए पति तुझ सा बलवान। महल हवेली चाहिएगी, मेरै टूटी सी छान। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरै टूटी सी छान। मैं तो कर ल्यूँ गुजरान, मैं तो कर ल्यूँ गुजरान। तू भरतार चाहिए सै। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता। अच्छा ये बता लकड़हारे। हाँ। एक बात और पूछ लूं तेरे से। हाँ, पूछ। ये बता कि तेरे घर में कोई मेरे जैसी है? मेरे घर में तेरे जिसी? हाँ। मेरी माँ है। तेरी माँ है? और वा भी तेरे जिसी, तेरी तरह टिक्की लगावै है, वा भी लिपस्टिक लगावै है, तेरे जिसी होगी। वा तो तेरी माँ है, लेकिन उसके अलावा कोई और भी है? उसके अलावा और कोई कोन्या, और तो मलंग ए मलंग है बस, मैं अर मेरा बाबू। उसके अलावा कोई और नहीं है? ना। फिर तो बन गई बात। बन गई। सुन ले मेरी बात। सुन मेरी बात। तू क्या कहना चाहवै? पहले नू तो पूछ ले, बात बनाने तै पहले मेरे घर में कौन कौन है? पूछ तो लिया, तूने बता तो दिया, तेरे घर में मेरे जैसी कोई है नहीं। सुन मेरी बात। हाँ। मेरे घर में मेरा अंधा पिता, मेरी आंधी माँ, तीसरा मैं। घर में दो, हाँ, आंधी। घर में दो खाट है, एक पर आंधा पिता, आंधी माँ तेरे घर में? हाँ, घर में दो खाट है, एक पे मेरी मम्मी सो जाए, एक पे मेरे पापा सो जाए। फिर क्या दिक्कत है? दो रिजाई सैं, एक वा ले ले सै, एक वा ले ले सै। अब अरे बीच तो में दिक्कत क्या है? बीच में कुछ बिछा के अर मैं पड़ जाऊं। अब मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर काल नै बुआ तू कित सोवैगी? मैं तेरे साथ में ही सो जाऊंगी। बीच में? बीच में ही सो जाऊंगी। ले बोल, मेरे मम्मी पापा मेरे कने सुत्या, मन्ने शर्म ना होगी? अरे वो तो आंखों से अंधे हैं, उनको थोड़ी ना कुछ पता है। तो वे आंधे हैं, बहरे कोना, महसूस कर लेंगे। मेरी बात सुन ले। आखिरी बात। एक ही फूंक दो। तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू। अंधे, मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। अंधे माँ बाप हैं। बेगराज कर ले शादी ना फूके लहू। बेगराज कर ले शादी मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहूं। गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहूं। रे औरत का घर में, रे औरत का घर में आदर मान चाहिए से। सुन मेरी बात, मैं तेरी गैल ब्याह तो कर लूंगा, पर मेरे अंधे माता पिता हैं, तने एक बात का वचन देना पड़ेगा कि मेरे ते पहला मेरे अंधे माँ बाप की सेवा अगर तू करे तो मैं तेरे ते ब्याह करूँ। काल न मैं लकड़ी कोई दिक्कत नहीं, तू बाग में लकड़ी काटने के लिए जाएगा, वन में। ले तो कर फिर वचन दे। रुक तो, मैं भी कह रही हूँ कुछ। अच्छा, कह। तेरे दो माँ बाप हैं, अंधे हैं दोनों। अरे वो मत बता, तू दे दे। लेकिन दोनों की सेवा तेरे से ज्यादा करूंगी। ले, शर्त लगा रही हूँ, अब लगा। शर्त मत लगा, वचन दे। वचन दे दिया। जती मरुद ने, जती मर्द ने, अरे जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल। चला, तब बिल्कुल स्वस्थ और ठीक था, लेकिन अब अचानक मुझे ऐसा महसूस हो रहा है जैसे यमराज मेरे कहीं आसपास हो, मेरे मृत्यु के दिन नजदीक आ गए हों। नहीं पिया जी, आप ऐसी बात मत कीजिए। कुछ कहना चाहता हूँ, मेरी बात ध्यान से सुन ले। कहिए पिया जी। ओए सावत्री मेरे प्राण काढ कोए रे ले जाणा चाहवे से। नहीं पिया जी। अरे मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे।